हम राहुल से आज परनवा, नाही बस में हमरो मनवा। मोर सपनवा आज हो गईल साकार बाबू, शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। हम राहुल से आज परनवा, नाही बस में हमरो मनवा। मोर सपनवा आज हो गईल साकार बाबू, शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। यह धरती पर भाई नरेंद्र ज्ञान के दीप जलवले। यह धरती पे भाई नरेंद्र ज्ञान के दीप जलवले। अधियारा सब दूर भइल इंटर कॉलेज बनवले। अधियारा सब दूर भइल इंटर कॉलेज बनवले। उनकर नित नित नया प्रकार, उनकर नित नित नया विचार भइल पीजी कॉलेज तैयार। उनकर नित नित नया विचार से भइल पीजी कॉलेज तैयार। BTCD फार्मा मेहनत के परिणाम बाबू, कि BTCD फार्मा मेहनत के परिणाम बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। हम राहुल से आज परनवा, नाही बस में हमरो मनवा। मोर सपनवा आज हो गईल साकार बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। वह विचार के आज ब्रजेश जी नूतन रूप में लैले। वह विचार के आज ब्रजेश जी नूतन रूप में लैले। निज निर्देशन में लगही चिल्ड्रेन कॉलेज बनवले। निज निर्देशन में लगही चिल्ड्रेन कॉलेज बनवले। जे हमन लड़का पढ़े हजार, जे हमन लड़का पढ़े हजार, सीखे नित नव नवाचार। जे हमन लड़का पढ़े हजार, सीखे नवयुग नवाचार। उनके यह प्रयास के कितना करी बखान बाबू। उनके यह प्रकाश के, कि उनके यह प्रवास के कितना करी बखान बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। शारदा पीजी कॉलेज भैले गुलजार बाबू। सविता सुत सूरज की दीप्ति से कॉलेज जगमगाइल। सविता सुत सूरज की दीप्ति से कॉलेज जगमगाइल। उनके उचित प्रबंधन से सब कर ही हर्षाइल। उनके उचित प्रबंधन से सब कर ही हर्षाइल। उनकर अति विनम्र स्वभाव, उनकर अति विनम्र स्वभाव डाले सब पर बहुत प्रभाव। उनकर अति विनम्र स्वभाव डाले सब पर बहुत प्रभाव।
उनके मंद मंद मुस्कनिया पे बलिहार बाबू शारदा पीजी कॉलेज भैले गोलजार बाबू शारदा पीजी कॉलेज भैले गोलजार बाबू।